ही वोट मां उन्हनि माण्हुनि जे मुंहं ते आयो आहे जे तो जड़े के वोट ने असेंबली में पहुंचायो आहे। तव्हांजे वोट जी का बि अहमियत कान्हे का। टके जो वोट आहे तव्हांजो, टके जो। हाँ हाँ गुलाम आयूं, गुलाम। तव्हां नओं नस्ल भी गुलाम, ही वॾा नस्ल भी गुलाम आयूं, गुलाम आयूं, गुलाम। के न के कुंड ते टायर भी साड़ींदा आहिनि, असांजे ख़िलाफ़ हड़ताल भी कंदा आहिनि। मूंखे इहो त ॿुधाए अॼु ताईं को फ़र्क़ु आयो पर तोखे पंहिंजी ज़ाल खां पंहिंजी औलाद खां वधीक असूल प्यारा आहिनि। हिकु मरीज़ जे लाइ तव्हां वटि अस्पताल में जगह कान्हे का। हिकु पोड़ो पीउ पंहिंजे पुट खे हिते खणी आयो आहे इन ई उमेद आसरे ते त हुनखे हितां शफ़ा मिलंदी। जेकॾहिं इहा वकालत खणी थी न त पोइ अदालत में कर। सच वॾो ॾोहारी आहे, सच वॾो ॾोहारी आहे, सच वॾो ॾोहारी आहे। पिस्टल लिखारे मुके चौथा रे जा रहे हो मां टिजण वारन में ना आया। असां रेंदे नहीं हूं, सच्ची में गोली हणी कढंदा आहियूं। जेको भी कुछ अथई पंहिंजे खीसे में ॿाहिरि कढ, न त गोलियुनि सां परून करे छॾंदा अथई। लाड़े गाड़ीअ तो मां तव्हांखे सुञाणा थो, तव्हांखे चङी तरह मां ॾिसंदमि। अच्छा त तूं असांखे सुञाणी थो। मुंहिंजी बि कन खोले ॻाल्हि ॿुध। अॼु ॾींहुं ताईं बच्चू भाई खां को बच्चो ई कोन्हे को ठोकियाई नेड़ वारी गोली ॾे। हा सतहत्तर साल थी विया आहिनि मुल्क खे आज़ाद थींदे, पर जंग अञा जारी आहे। जहालत सां जंग, गुरबत सां जंग, बदमनी बदनीयती बेईमानीअ सां जंग, ॾाठ मुड़सीअ सां जंग, करप्शन सां जंग ऐं गुलामीअ सां जंग। हा हा गुलामीअ सां जंग। असां मां हर हिकु गुलाम आहे। वॾेरनि जा गुलाम, सरदारनि जा गुलाम, मीरन पीरन करप्ट कामोरनि जा गुलाम, गुरबत जे खाणे में पीड़ चंदड़ गुलाम, करप्शन जी कढ़ाईअ में पचंदड़ गुलाम।
नाइंसाफीअ जे न हेठों चिभाटल गुलाम। हा हा, इन गुलामीअ वारी जंग में असां मां हर हिकु अकेलो आहे। मां बि अकेलो आहियां, ही बि अकेलो आहे, ही बि अकेलो आहे। हा हा, ही टोपी वारो अकेलो आहे। हा हा, ही बि अकेलो आहे। सब अकेला आहियूं, असां अकेला आहियूं, अकेला आहियूं, अकेला आहियूं। हिते को मुगेरिया, को चांडिया, को पाली मां, को रिंतो आहे, पर असां सिंधी न आहियूं। हा हा, असां कोई बि सिंधी न आहे। गुलाम आहियूं असां, गुलाम। हा हा हा, असां गुलाम आहियूं, वॾेरनि जा गुलाम। हा हा। छा थियो? वरी मुझे बेइज्जती दिया। बेइज्जती? हाँ, सॼो गिलास खिलियो मूं ते। मां तमाशो बणी वियो, तमाशो। तमाशो? पर छो? बूट जे करे। ॿियो छो? जेकॾहिं हिकु बूट वठण जी बि हैसियत कोन्हे त पोइ छो था पढ़ायो? पुट, हिन पहिरीं ते तुंहिंजे पीउ चयो आहे त मां वठी ॾींदुसि। या पहिरीं अगरि कॾहिं ईंदी मां, किताब आहिनि सो बि पिन मंग जा। ॿियो साल आहे, ड्रेस बि वेतर लुंडी थींदी नी। जेसि ताईं मूंखे नई ड्रेस ऐं नओं बूट न वठी ॾींदो तेसि ताईं मां स्कूल कोन वेंदुसि। नवीन पुट, नवीन पुट। आसिया, ये भाजी खड़ ऐं मूंखे पाणी जा वठ खपे। हाँ, भाजी खड़ा थी। हूंदा मटाल हुई, कहिड़ी मुर्गी या मच्छी हूंदी। ये मुआ बटालू 12 ही महीना ये मुआ पटाटा मुझे नड़ में लगल आहिनि। शुक्र कर आसिया, जो ये बटालू बि मिलनि था पिया, न त हज़ारे माण्हू अहिड़ा आहिनि जेके राति जो बुख सां सुम्हंदा आहिनि। सवाइ पेट जे तो मूंखे छा ॾिनो आहे? कहिड़ो सुख ॾिनो अथई? हिंदोरनि में लोॾियो अथई, एसियन में तो मूंखे विहारियो आहे। असल कार खां मुंहिंजो पेर ई हेठि कोन थो लही। अलमारी कपिड़े सां भरी पई आहे, सोन सां मुंहिंजा कन छिॼनि था। छा कयो थी असांजे लाइ? महीनो थियण वारो आहे, बिल न ॾियण जे करे घर जी बिजली कटी पई आहे। मोह निभागो इहो नलको गेड़े गेड़े मुंहिंजा कुल्हा ई वठिजी विया आहिनि। 10 ॾींहं छोकिरी स्कूल नाहे वई, उहे पैसा कोन्हनि जो 6 महीननि जी फीस भरियूं। पुट खे नई ड्रेस ऐं बूट वठी ॾियण जी औकात कोन्हे। कहीं शादी विहांव में उथे वेही कोन था सघूं, अञा चवीं थो त छा आहे जेको मां तव्हांखे ॾिनो नाहे? कुत्ता बिला न आहियूं जो 2 वेला पेट भरे माठ करे वेठा हुजूं। नवीन सुभाणे स्कूल कोन वेंदो ई। आसिया मां भला छा करियां? हाँ, खीर वारे खे सब्जियुनि खे 15,000 ॾियण खां पोइ जेके पैसा 35,000 बचनि था खणी अचे मां तुंहिंजे हथ ते रखां थो पियो। 35,000 हाणे मुंहिंजे हथ ते रखींदो, 35 लख नथो रखी। ॻाल्हि त ईअं थो करे ॼण, इन मां त सिधा सवा 10,000 घर जी मसवाड़ में वञनि था। 25,000 मां तूं ॿुधाए त मां छा छा कयां? घर जे लाइ किराने वारे खां सौदो घुरायां, ॿारनि जी फीस भरियां, गैस जो बिल भरियां, बिजली जो बिल भरियां या लटो कपिड़ो वठां। ॿुधाए त छा कयां? बसि तूं कुझु बि न कर, रुगो सब्र कर। आस्ते आस्ते सभु ठीकु थी वेंदो। सचनि ऐं सिधनि माण्हुनि ते इहे इम्तिहान ईंदा रहंदा आहिनि। तुंहिंजी न सचाई ऐं सिधाई असांजी ज़िंदगी ज़हर करे छॾी आहे। उहो कहिड़ो इम्तिहान आहे जेको 18 सालनि खां वठी लगातार पियो थो हले, ख़तम ई कोन थो थिए। तुंहिंजा साथी किलारकी मां करोड़पति थी विया। ॿियनि खे छॾ, तुंहिंजो दोस्त आमिर आहे न, तूं ॾिस त हुनजे घर में छा छा न आहे। एसियूं, फ्रिजूं, कार, सुठो घर, वॾनि स्कूल में ॿारनि जी पढ़ाई, नथ टिको झुमक दुरी, छा आहे जेको हुनजी ज़ाल वटि न आहे? असां सोनकार एसियूं त पर रहियूं, पर पंहिंजो घर बि कोन्हे त जिते वेही माण्हू सुख जो साह खणी सघे। टके टके जे लाइ मोथाज लॻा पिया आहियूं। अड़े 2-3 रुपया वापडा वारे खे ॾेई कुंडीअ ते कमायूं न, इहो ग़लति कमु आहे। बेईमानी आहे, चोरी आहे। जिते माण्हू भरनि 1000-1500 ऐं ही भरे 10,000 8,000, पाड़े वारा 5,000 भरे एसिन में वेठा आहिनि ऐं असां 10,000 ॾेई बि पखे जो सुख बि कोन था वठूं। 2 महीना बिल नाहे भरे त बिजली कटे विया आहिनि। अञा हले सिधो ही दौर सचे सिधे माण्हू जो नाहे। हर उन माण्हू जो
जेको पंहिंजे लाइ जीए थो ऐं पंहिंजे बच्चनि जे लाइ जीए थो। हर उहो तो कमु करे जेको हुनजे वस में आहे। मतिलबु त मां बि आमिर वांगुरु रिश्वत खोर थियां, ईअं न? हा, माण्हुनि सां ठगी करे पैसा वठां, कूड़ ॻाल्हायां, नाजाइज़ूं करियां, जाइज़ कम जा पैसा वठां न। सुभाणे मरण खां पोइ मां ख़ुदा खे हिकिड़ो मुंहुं ॾेखारींदुसि। क़यामत जॾहिं हू जो मूंखां पुछे, जॾहिं हुन चिटो साफ़ चई छॾियो आहे त रिश्वत वठंदड़ ऐं रिश्वत ॾींदड़ ॿई जहनमी आहिनि, उनजे बावजूदि बि दुनियादारी आराम ऐं आसाच लाइ इहो कमु तो छो कयो? उन वक़्तु मां हिन समूरे काइनात जे खलकड़हार पंहिंजे पालनहार खे, पंहिंजे सुहिणे रब खे कहिड़ो मुंहुं ॾेखारींदुसि मां? न, कॾहिं बि न। मां सचाई जो रस्तो छॾे इन कूड़ ऐं ठगी वारी राह कॾहिं बि न वठंदुसि। मां हिन दुनिया जे सुख जे ख़ातिर मां पंहिंजे क़यामत कार्य कोन कंदुसि। क़यामत जे भव खां तुंहिंजो साह कोन वञे। उते जेकॾहिं अलाह साईं तोखां पुछा करे न त मूं ते हणजांइ, चइजांइ रब पाक मुंहिंजो को बि ॾोह न आहे, रिश्वत वठण ते मूंखे पंहिंजी ज़ाल मजबूर कयो, जेका सज़ा ॾियणी थी त मूंखे ॾियो। छा? हा, मां पंहिंजे रब खां पाण माफ़ी वठंदसि त उन जहिड़ो हिन काइनात में बाज़ारो मददगार को बि कोन्हे को। मूंखे पक आहे त हू मूंखे माफ़ करे छॾींदो। न, कॾहिं बि न। भली असां जॾहिं आज़ाद में गुज़रनि, नवी दई नादिया जी पढ़ाई भले बंदि थिए। छा भला मां इहो चाहींदुसि त ईअं थिए? हा, तूं इहो बि त कोन थो चाहीं त ईअं न थिए, छो त तूं अॼो के अण हूं तुंहिंजे दौर में बि सचाई जी सवड़ पाए ऐं पंहिंजो पाण खे पुराणनि असूलनि जे समय वेहण जो आदी बणाए चुको आहीं। त भले उन समय खे ॿिए जो दम घुटिजे त भले घुटिजे, पर पाण खां सवाइ तोखे ॿिए कंहिंजी बि परवाह कोन्हे का। पर जेकॾहिं हिन ॾींहं जी मूंखे सिध हुजे हा न त तूं मूंसां शादी न करे। चओ न, तूं ख़ामोश छो थी वई आहे? हा, शादी खां पहिरियां औरत उन जीवन साथी सां ख़ुशी रहण जा ख्वाब ॾिसंदी आहे जेको हुनजे जीवन जूं ख़ुशियूं आणे। ज़ाल जे सुख ख़ातिर हर दुख बर्दाश्त करण जे लाइ तयारु हुजे, पर तोखे पंहिंजी ज़ाल खां, पंहिंजी औलाद खां वधीक असूल प्यारा आहिनि। सचाई ईमानदारी अज़ीज़ आहे। छा ॾिनो आहे तोखे हिन ईमानदारी, हिन सचाई? अॼु मां बि त ॿुधां, जंहिंजे करे तूं असांखे ही जानवरनि वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर कयो आहे। ईमानदारी तोखे छा ॾिनो आहे? ईमानदारीअ मूंखे घणो कुझु ॾिनो आहे, घणो कुझु ॾिनो आहे। मां बि त ॿुधाए मूंखे छा तोखे ईमानदारी ॾिनो आहे? पंहिंजे हिक जहिड़नि दोस्तनि में मुंहिंजी इज़त आहे, ऑफिसरनि वटि मुंहिंजो मान मुर्तबो आहे, शान आहे मुंहिंजो, उन्हनि वटि एतमाद आहे, इज़त आहे। छा इन्हनि सां तो घर जी बिजली जो बिल भरे सघींदो? नादिया जे स्कूल जी फीस जमा थी सघे थी? या नवीद जे लाइ नई ड्रेस बूट वठी सघींदो? छो त इन्हनि जे लाइ पैसा घुरिजनि ऐं असां वटि त ॿिनि वेलनि जी मानी जे लाइ बि पैसा कोन्हनि के। जे तुंहिंजे हिन सचाई जे इम्तिहान मां असांखे ई गुज़रणो आहे त पोइ हीअं करे असां टिनी जे मथां घास लॻाए बाहि ॾेई असां मां जान छॾाए छॾे। न, मूंखे तव्हां मां जान न आहे छॾाइणी। बाक़ी जेकॾहिं तूं मूंखां तंग थी वई आहे त उहा ॻाल्हि कर। आसिया, रो न चली, रो न, सभु ठीकु थी वेंदो। जेसी ताईं कुझु बि ठीकु कोन थींदो, जेसी ताईं तूं पंहिंजो पाण में तब्दीली कोन आणींदे, जेसी ताईं तूं वक़्त सां गॾु हलण कोन सिखंदे न, तेसी ताईं कुझु बि कोन थींदो। न आसिया, न, मूंखे इन राह ते हलण जे लाइ मजबूर न कर। मुंहिंजो ज़मीर कॾहिं बि न चाहींदो त मां पंहिंजी औलाद जे पेट में हराम जो लुक़्मो विझां। उन्हनि जो तन रिश्वत जे वरितल पैसनि मां ढके उन्हनि माण्हुनि जी सिफ़ में शामिल थी वञा जंहिंखे आख़िर में बाहि जो लिबास पारायो वेंदो। अलाह जी माफ़ी वारी सिफ़त मां मायूस न थी जमाल। हू असांजी हाल खां वाक़ुफ़ आहे। हू उहो नथो ॾिसे त असां केतिरा मजबूर आहियूं। हुकुमराननि जी पैदा कयल हथरादू महांगाई अॻियां केॾा बेवस आहियूं, कहिड़ा मजबूर बेवस लाचार जिन जे लाइ
हराम बि हिलाल थी वेंदो आहे। हराम तॾहिं हिलाल थींदो आहे आसिया जॾहिं माण्हू बुख जे करे मरण कंदी ते पहुचंदो आहे। ऐं हराम खाइण खां सवाइ पेट भरण जो ॿियो को वसीलो न हुजे। अलाह जी महिरबानी सां असांजे मथां अञा का अहिड़ी नौबत नाहे आई आसिया। अहिड़ी आहे असांजे मथां नौबत, ऐं तोखे इहा ईमानदारी छॾणी पवंदी। मां कसम खयो आहे त हिन कूड़े संसार में मां कॾहिं बि ॾाढ जबर ऐं नाइंसाफ़ी जो साथी कॾहिं न थींदुसि। मां हिन कूड़ ॾाढ जबर जो साथी न थींदुसि जेको सवाइ असांजे हिन समाज में का किर्त कोन थी थिए पई। को धंधो वापार या का नौकिरी हुजे, असत हुजे या मज़हब, ज़ाहिरी तौर ते हर जाइ कूड़ कामयाब थिए थो पियो। तॾहिं त फरमायो आहे त अघियो काओ कज माण कन मोट थे पलो पायो सच आशींदे लज मरा। असां मां तो जिया हर हिकु ख़ुदि कर्ज़ भरिजी चुको आहे, जेके सिर्फ़ु उहो पंहिंजे बचनि जी ऐं पंहिंजी तकलीफ़ थी नज़र अचे, ॿियो कुझु बि न। ऐं हिनखे दूरि करण जे लाइ हर उहो कमु थो करे जेको नाजाइज़ आहे ऐं गुनाह आहे, ॿियनि जे लाइ बुरो आहे, तकलीफ़ वारो आहे। असांजो समाज कॾहिं बि तब्दील न थींदो जेसीं ताईं माण्हू पंहिंजो पाण खे तब्दील न कंदो। धोखो ठगी फ़रेब रिश्वत खोरी सां जंग जो ॾींदो। मूं सोचियो हुयो त तूं मूंसां हिन जंग में पिटाईअ जी सूरमी वांगुरु साथ ॾींदीअ। मुंहिंजे पेरनि में पंहिंजे लुड़कनि ऐं पंहिंजे ॿारनि जे अहसासनि जा ज़ंजीर विझण जी कोशिशि न कर। अॻे इहो सच मूं सिर्फ़ु पंहिंजो पाण ते सां ॾेई रखियो हुयो, पर हाणे कंहिंखे चवंदे कीअं किबाईंदुसि। कंहिंजी बि नाजाइज़ी ते अखियूं ॿूटे माट करे कोन वेंदुसि। उनखे मौत मां सच न हूंदुसि, पोइ अंजाम चाहे कहिड़ो बि थिए। हाँ चवे छा थो, अञा ॿ हथ अॻिते काॾे थो वञी, ॿुधा त सही वञी काॾे थो। मुंहिंजा रब पा हिनखे सम्झ ॾे, अक़ल ॾे हिनखे, वरी अलाए छा कंदो, छा कयां काॾे वञां। मां त सफ़ा अड़जी वयसि हिन मां। सर अवां जा असां पुराणा वॉन्टर आहियूं, तव्हां ने वॾियूं उमेदूं खणी आया आहियो। सर हेल्थ में भी नौकरियूं आयूं आहिनि, एजुकेशन में भी। हाँ बाबा बिल्कुलु मां तव्हांखे सुञाणा थो, तव्हां मुंहिंजा वोटर आहियो। हाकिम खान ही फाइल वठो ऐं लाइन में लॻाए अचे, ठीकु आहे न? ओके सर, असां हलूं पिया। ठीकु आहे बाबा, मां कोशिशि कंदुसि त तव्हांखे नौकरियूं ॾियां। अदा हिननि ठठींगनि खे नौकिरी ॾींदो केरु? अदा साईं, हिकु बि नौकिरी पैसनि खां बग़ैर कोन ॾींदासीं। अदा साईं, ख़ाली पटे वाली लाइ बि माण्हू 10-10 लाख रुपया खणी बीठा आहिनि। सफ़ा के चया आयो। अरे बाबा नौकरियूं त मूं कॾो को पैसनि खे ॾेई छॾी, बाक़ी फाइल अहिड़ा फाइल हाकिम खान तोॾे अञा ईंदा खोड़ ई अथई। सभिनी खे या त ॾेई छॾ या वरी रद्दीअ जे हवाले करे छॾ। न न न न न ईअं कोन थींदो, इहो मां खे चयो आहे, उहो मसइलो ई कोन्हे को। मां तव्हांखे चयो मोहतरम, मां जेकी ॻाल्हि कंदो आहियां उहा खरी हूंदी आहे। यस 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 यस। किबला साईं जी, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। मुंहिंजो नालो जमाल आहे। हिकु मिनट जी, कीअं अचणु थियो आहे? मुंहिंजी न्याणी नादिया ॿिए क्लास में पढ़ंदी आहे तव्हां वटि। हा, कुझु ॾींहं पहिरियां मुंहिंजी न्याणी जा किताब चोरी थी विया हुया ऐं हुन तव्हांखे दाह ॾिनी हुई ऐं तव्हां हुनखे चयो त तव्हां पंहिंजी शिकायत अंग्रेज़ी या उर्दू में दर्ज करायो, सिंधीअ में न, छो त हिते सिंधी ॿोली न हलंदी। छो, छा थी पियो जेके नंढड़ी पंहिंजी मादरी ॿोली में तव्हांखे दाह ॾिनी? ओ माय गुडनेस, अवां स्कूल जे मामलनि में मुदाख़लत नथा करे सघो। इहो स्कूल जे डिसिप्लिन जो मामिलो आहे ऐं इन में असां कॾहिं बि कंप्रोमाइज़ न आहियूं कंदा। ॿी का ॻाल्हि आहे त चओ।
पर सिंधी ॻाल्हाइण सां तव्हांजो कहिड़ो डिसिप्लिन थो बिगड़े मोहतरम? इहा ई त ॻाल्हि आहे जेकी तव्हां पेरेंट्स खे सम्झ में अचे ई कोन थी। यू कांट अंडरस्टैंड। इन में सिर्फ़ु लैंग्वेज जी ॻाल्हि कोन्हे, ॿियूं खोड़ सारियूं ॻाल्हियूं बि आहिनि। मैनी ऑफ थिंग्स दे आर। पर मां ॿोली जी ॻाल्हि थो कयां। तव्हांजो स्कूल को इंग्लैंड या अमेरिका में न आहे मोहतरम, सिंध में आहे। ऐं तव्हां बि को इंग्लैंड या अमेरिका खां न आहियो आहियो, सिंध में आहियो, सिंध में रहो था, पोइ पंहिंजी ॿोली में ॿार जी ॻाल्हि छो कोन था ॿुधो? तवारी धीउ खे बि एतिरो ई मथो आहे, सॼो ॾींहुं रुगो छुक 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 छुक, असुली ब्रेक ई न। ऐं मूंखे अॼु महसूसु थियो त उहा बि तोते ई वई आहे, उनजो कारण बि तूं ई आहे। अवां जहिड़ा वालिदेन पंहिंजनि बुरनि आदतुनि सां पंहिंजे ॿार खे पाण बिगड़ींदा आहिनि ऐं ॾोह स्कूल खे ॾींदा आहिनि। अञा बि खोड़ सारियूं ॻाल्हियूं आहिनि, पर कहिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि ॿुधायो न। अवां अंग्रेज़ी ज़बान में ॻाल्हि न चई सघण वारे ॿार खे अहसासे कमतरीन जो शिकार था कयो। अवां अंग्रेज़ी ॿोली में ॻाल्हि न चई सघण वारो अहसासे कमतरीन जो ख़्यालु ॿार जे ज़हन में था विझो, जेको अॻिते हली हुनजे ख़ुदि एतमादी खे केतिरो नुक़सानु रसाईंदो इहा ख़बर नाहे तव्हांखे। पंहिंजी ॿोलीअ में पंहिंजी दिलि जी ॻाल्हि चवण जे अहसास खां ॿारनि खे महरूम न कयो। इहा जदीद तालीम जी तक़ाज़ा आहे। दिस इज़ अबाउट मॉडर्न एजुकेशन, जेकी तव्हांखे ॻाल्हि सम्झ में कोन ईंदी। मॉडर्न एजुकेशन जे नाले ते सिंध जे आईंदे खे पंहिंजी ॿोली ऐं पंहिंजी सकाफ़त खां परे करण जी ॻाल्हि आहे। पर मां सभु सम्झां थो पियो, मां सभु सम्झां थो त इहो सभु कुझु कंहिं साज़ जे तहत थी रहियो आहे, जे ईंदड़ वक़्त में असांजी नई पीढ़ी पंहिंजी ॿोली न पढ़ी सघे न लिखी सघे। तव्हां वालिदेन खे सवाइ इल्ज़ाम लॻाइण खां ईंदो बि छा आहे? जेकॾहिं तूं एतिरो समझदार आहे ऐं सभु कुझु ॼाणी थो ऐं ॿोली ऐं क़ौम लाइ तोखे दिलि में एतिरो दर्द आहे, पोइ पंहिंजो स्कूल छो नथो खोली? हीउ स्कूल बि असांजो ई आहे, असांजी इन लाइ फीस ते थो हले पियो। पर स्कूल जा क़ाइदा ऐं कानून ठाहिण वारा असां आहियूं, हिन स्कूल जो ओनर ऐं हिन स्कूल जी इंतिज़ामिया। वाह, छा त क़ाइदो आहे। स्कूल सिंध में ऐं स्कूल में ॻाल्हाइणो आहे त सिर्फ़ु अंग्रेज़ी या उर्दू, सिंधीअ में न। हा, दिस इज़ आवर रूल। इफ़ यू डोंट एग्री विथ आवर वे ऑफ एजुकेशन और टीचिंग, then you can take your child some other school ऐं उते वञी पंहिंजे ॿार खे दाख़िल करायो जेके तव्हांजे हिसाब सां हू पंहिंजो होशियारु थी सघे। वी हैव नो प्रॉब्लम, वी हैव नो प्रॉब्लम, वी कांट स्टॉप हिम। अवां 6 महीननि जी फीस रहियल आहे, नॉट ओनली ट्यूशन फी पर ॿिनि इम्तिहाननि जी बि फीस रहियल आहे। अवां हिते पंहिंजी फीस जमा करायो ऐं पंहिंजे ॿार जो स्कूल लिविंग सर्टिफिकेट वठी वञो। डू यू अंडरस्टैंड? महिरबानी, हाणे तव्हां पाण वञी सघो था। हा हा, वठी वेंदुसि, ज़रूरु वठी वेंदुसि। तव्हां वरी तहज़ुब वारी तालीम खो त असांजा अनपढ़ियल ॿार भला आहिनि। तव्हांजा अंग्रेज़ी मीडियम स्कूल ऐं तव्हां बि अंग्रेज़नि जा अॼु बि ग़ुलाम आहियो। तॾहिं त तव्हांजो उन्हनि जी सिर्फ़ु ॿोली ते ज़ोर आहे, पंहिंजी मिठड़ी ॿोली ते न। तव्हांजे स्कूलनि अॼु ॾींहं ताईं सिर्फ़ु ग़ुलाम पैदा कया आहिनि, ग़ुलाम। फर अंग्रेज़ी ॻाल्हाइण वारा ग़ुलाम, CSS ऑफिसर पर सियासतदाननि जा ग़ुलाम, आला तालीम याफ़्ता इंसान पर पैसे जा ग़ुलाम, हिर्स, लालच ऐं हवस जा ग़ुलाम। सवनि मां मुश्किल सां को सुठो इंसानु तयारु थी निकितो हूंदो हितां, जेके पंहिंजी हिन धरती ऐं हिन माण्हुनि सां मोहबत हूंदी। बाक़ी सभु जा सभु ग़ुलाम तयारु कया आहिनि तव्हां, ग़ुलाम। हा, यस मिसिस इमरान, छा थियो को? ना यार, मां तव्हांजी कहिड़ी ख़िदमत करे सघां थो? को कमु आहे अञा? न आहे मूंखे प्राण पंहिंजी धीउ खे हिते, मां हुनखे सरकारी स्कूल में दाख़िला ॾींदुसि। यार विकी, हिन हफ़्ते को ख़ासि शिकार नाहे लॻो।
सिर्फ़ 4 मोटरसाइकिलूं हथायूं आहिनि। मथे हथे को वॾो शिकार कंदासीं। हा यारो, करोड़नि जूं ॻाल्हियूं कयो, लखनि ते त पंहिंजी अखि ई कोन थी ॿुॾे। अच साहब अच, असांखे तुंहिंजो ई इंतज़ारु हुयो। बच्चू भाई किथे आई शिकार? हिन हफ़्ते सिर्फ़ 4 मोटरसाइकिलूं हथायूं आहिनि। विकी 4 मोटरसाइकिलूं? शहर में त 6 मोटरसाइकिलूं फुर थियूं आहिनि। साहब असांजे खाते में त सिर्फ़ 4 मोटरसाइकिलूं आयूं आहिनि। बाक़ी जेकी 2 मोटरसाइकिलनि जी ॻाल्हि थो करीं, इहो कंहिं ॿिए कंहिं फुरियूं हूंदई। चलो ठीकु आहे, 2 मोटरसाइकिलूं वापसि करणियूं आहिनि। शहर ने एहतजाज कयो आहे ऐं पुलिस खे बि पंहिंजी पत रखणी आहे। तूं भले 2 मोटरसाइकिलूं वापसि कर, बाक़ी बचंदियूं 2 ऐं उहे 2 सुभाणे ई बलोचिस्तान वेकिरो था कयूं। वाह साहब वाह, शहर वारनि खे 2 मोटरसाइकिलूं ॾेई उन्हनि खे राज़ी था कयो। हा विकी, ये शहरी रोज़ रोज़ अची मथे में सूर विझंदा। साहब बच्चू भाई खां अॼु ॾींहुं ताईं को शिकार बच्चो ई कोन्हे को। ईअं ई थींदो बच्चू भाई, ईअं ई थींदो। ऐं हा, अॼुकल्ह ईज़ी पैसा वारनि वटि वॾो माल आहे। मौक़ो ॾिसी शिकार करे वठो, शहर में को बि पुलिस वारो तव्हांजे रस्ता रोक कोन कंदो। साहब यारी मल्हाए जा, ईअं न थिए त असां टंगिया पिया हुजूं। अॼु ताईं तव्हांजो कंहिं नालो खयो आहे? फुर जो माल जेको बि आहे वंडी विराए खाईंदासीं। साहब फुर जे माल ते पुलिस खे टोपी न ते जान जोखिम जी फुरियूं असां कयूं ऐं मज़ो तव्हां वठो। साहब वधीक तव्हांखे पारत आहे। तव्हां को बि फिक्र न कयो, मुंहिंजो साथ हमेशह तव्हां सां गॾु आहे। बस साहब, ही दोस्ती सलामत रहे। भले तूं पंहिंजूं 2 मोटरसाइकिलूं वापसि कर, बाक़ी बचंदियूं 2 उहे मां सुभाणे ई बलोचिस्तान वेकिरो थो कयां। त पोइ ठीकु आहे, यारो यारी। अरे यार बादशाह माण्हू आहियो, अरे यको त तव्हां सां मथो हणा त बाबा हिनखे संजीर उछलियो तव्हां, पोइ बि तव्हांखे ॻाल्हि सम्झ में अचे थी। हलो संजीर उछलियोसि। अरे बाबा तारूं भले धमाको ॾियनि त ॾियनि, तव्हांजो न त छा वञे। अरे तव्हां पंहिंजो कमु कयो, छॾियो तव्हां माण्हुनि खे, टोलो तारियूं। अरे भले क्रेट उॾामजी वञे त उॾामजी वञे, भले सड़ी वञे। मां इहो ई त चवां थो त कुझु ईअं थिए त यूट असांजा बचनि। अरे तुम्हें तो मिठा ही पेट भर जातो न। अरे बाबा गारियुनि जो खेर आहे। अरे असांखे ख़बर आहे त सुबुह शाम असांखे थुक बुझा था मिलनि, माण्हुनि जूं गारियूं थियूं मिलनि। इहे गारियूं असर कोन थींदियूं असांखे। तव्हां छॾियो हिन पेट जी कयो, छॾाईंदा जो बाबा, टोड़ो तारियूं छॾाईंदा जो। अरे बाबा तव्हांखे कॾहिं ॻाल्हि सम्झ में ईंदी? अरे 5-8 कलाकनि में माण्हू मरी कोन ईंदो गर्मीअ में। तव्हां 11,000 तो छॾो तंजीर, जल्दी कयो छॾाईंदा जो। हाणे वधीक बक बक न कर, छॾाईंदो। अस्सलाम वालेकुम। हा वालेकुम सलाम, हुकुम कर। मतलब त हे जेके रोज़ लाइन में फाल्ट पवनि था पिया, इहे तव्हां पंहिंजो पाण विझंदा आहियो न? हा छो, असांजी मर्ज़ी आहे, टाड़ियूं तोड़ियूं न तोड़ियूं, तूं जो कहिड़ो कमु भले छा बि कयूं। हा बाबा फैक्ट्रीअ में तार हलाइणी थी, एसियूं घर में हलाइणियूं थी, या को ॿियो को कमकार थी, या मीटर खे पोइते करो थी। हुकुम कर मुंहिंजा बाबला, हुकुम कर। ही बिल दुरुस्त कराइणो आहे ऐं मूंखे कुझु तव्हां खां मालूमात वठणी आहे। हा जल्दी पुछी वठो, मूंखे केर बि कोन्हे को ॼाण फीटर में फाल्ट बि पवण वारो आहे, पर मूंखे उहो बि कोन ॾियणो पवंदो। हा ॻाल्हि कर। ही बिजली जो बिल मूंखे सम्झायो। जॾहिं त बिजली जी क़ीमत अलॻि सां लिखियलु आहे त पोइ उन ते टैक्स छाजी था वठो पिया? त पोइ हे कहिड़ी फ्यूल ते कहिड़ी एडजस्टमेंट टैक्स आहे? मथां वरी हीअ फ्यूल प्राइस एडजस्टमेंट छाजी आहे? ही टीवी जी फीस छो, जॾहिं त मोटका टीवी आहे ई कोन। अॻ में रोज़ानो 1 कलाक पीटीवी ते सिंधी प्रोग्राम कोन को हलंदो हुयो, कोन को ड्रामो बि हलंदो हुयो। ॿियनि सभिनी ॿोलियुनि खे बाक़ाइदा सां टाइम ॾिनो थो वञे पियो। पाण दोस्त ॿुधाइनि था पिया त 3-4 महीननि खां पोइ तो को सिंधी प्रोग्राम हले पियो। त पोइ हर महीने हिन टीवी जी फीस जो भार मुंहिंजे मथां छो? जॾहिं हर माण्हू पंहिंजो बिल अदा थो करे पियो, त पोइ क्वार्टरली फीस छाजी आहे? त पोइ फाइनेंस चार्जिस छाजी आहे? ही यूनिफॉर्म क्वार्टरली एडजस्टमेंट ये छा आहे? इन खां अलावा इज़ाफ़ी चार्जिस ऐं फर्द टैक्स, इहे कहिड़ी भलाऊं आहिनि? ही विथ होल्डिंग चार्जिस,
ही सब छाजा आहिनि? सब खां पहिरीं इहा ॻाल्हि त जॾहिं बीटर असां पंहिंजो पाण ख़रीद कयो आहे त पोइ उन किरायो छो? मूंखे इहो त ॿुधायो त हिकु टैक्स, ॿी टैक्स, टी टैक्स, फलाणी टैक्स, हीउ सभु छा आहे? अरे बस या ना सॼे ॻोठ जी कहाणी मूंखे ॿुधाईंदे मथे में सूर जी जॻह ते हे थियणो आहे हाणे सॼा किसा अचे मूंखे ॿुधाए। वञ बाबा वञी पंहिंजो कमुकार कयो। पहिरियों सभ खां पहिरियों इन ॻाल्हि जो जवाबु ॾियो, बाक़ी ॿी ॻाल्हियूं पोइ था कयूं पिया। हेलो, हाँ ॿुधाए। अरे बाबा ॿ दफ़ा ट्राई ॾेसि तूं, ॾेसि जल्दी कर। त पोइ किथे न किथे फॉल्ट पियो हूंदो न बाबा। अरे त पोइ मुंहिंजे तरफ़ खां फॉल्ट जी दाख़िला रखी छॾ। जॾहिं सही थियो न त फ़ोन करे तोखे ॿुधायां थो मां। हाणे तव्हां इहो कमु कयो जेको तव्हांखे चयो आहे, जल्दी कयो। हा ठीकु आहे जल्दी कर। हा मां बि अचां थो। केॾांहुं भाउ? हेॾे जवाबु ॾे मूंखे। बाबा इन सभिनी सुवालनि जा जवाब वञी हेड ऑफिस वञ। उनजे मथे में सूर हुज, मुंहिंजे मथां न। उहे वेठा आहिनि मथां वॾा ऑफिसर, मुंहिंजो मथो न खा। हेॾे सथ थो ॿुधाए, वञ बाबा वञ। मुंहिंजे दर ते चवण बि तव्हां ईंदा आहियो न त वारो कयो बिल पियारियो। 2 महीना बिल न पियारियो आहे त तव्हां मुंहिंजी लाइन कटाईंदा आहियो, त इन जो जवाब बि तोखे ई ॾियणो आहे। अरे बाबा मां छो तोखे जवाब ॾियां? अरे टैक्सूं मूं वयूं न छा? अरे बाबा जे तव्हांखे टैक्सूं वयूं हूंदियूं न वञी उन्हनि सां ॻाल्हायो। मुंहिंजे मथे में खणो सूर न विझो। वञ बाबा वञी पंहिंजो कमु कार कर। पर असां वटि मथां वारो जो निमांदो तूं थी ईंदो आहीं न। बाबा ईंदो आहियां, पर इहो मुंहिंजो कमु न आहे। बाक़ी तुंहिंजो कमु कहिड़ो आहे? नॉन मीटर वारनि खे तूं कुंडियन ॾींदो आहीं, इहो कमु आहे तुंहिंजो? या पार या ट्रांसफार्मर लोगनि ऐं गुंडनि खे ॾींदो आहीं तूं? ऐं उहो तुंहिंजा गुंडा 1000 रुपया वठी करे माण्हुनि खे कुंडियूं ॾींदा आहिनि, या 5000 वठी उन्हनि खे एसी ऑन करे ॾींदा आहिनि। मीटर वारनि खे तंग करणु, 11000 में ज़ंजीर फिटी करे उन लाइन खे बंदि करणु, इहो कमु आहे तुंहिंजो? हा जेको तो चयो न इहो मुंहिंजो कमु आहे। हाणे इहो ॿुधाए छा कजे? मुंहिंजे मथां कंप्लेन कजे ईअं न? हीउ रस्तो खुलियो पियो थी, वञ जल्दी कर। तोखे जेके दांह ॾियणी आहे न हल वञी न करे, जेको अचे त भॻो थो अचे मुंहिंजे मथे में सूर। हल बाबा हल। अरे तो जहिड़ा रोज़ असांजे मथां इहा पिया था भौंकनि। जेको अचे थो मां सोशल वर्कर आहियां, जेको अचे थो मां साहब आहियां। वञो बाबा तंग करे छॾियो अथव, वञो। शुक्र कर जो अवाम सुतल आहे ऐं ॿधी जी ताक़त खां बेख़बर आहे। पंहिंजे हक़नि जे लाइ उथी आवाज़ उथाइण जे लाइ अणवाक़ुफ़ आहे। न त तुंहिंजे इन चइल जुमलनि जो जवाबु तोखे वाह जो ॾिजे हा। ॿधी? अरे ॿधी करे बि तव्हां गॾिजो अथऊं। हा इहो ॿुधायो घणा? 100, 200, 300, 400, 1000 छा कंदव? हा रोड ब्लॉक कंदव? अरे बाबा हर शहर में कंहिं न कंहिं कुंड ते टायर बि साड़ींदा आहिनि, असांजे ख़िलाफ़ हड़तालूं बि कंदा आहिनि। मूंखे इहो त ॿुधाए अॼु ताईं को फ़र्क़ु आयो आहे? मूंखे ॿुधाए को असांजे मथां मुसीबत टुटी आहे? इन जे करे चवां थो ग़रीब जा ॿार वञ त वञी हिन कंहिं मसइले में अड़जी वञ। अरे बाबा पोइ थींदो छा आहे? पुठीअ ते असुल निशान थींदा अथनि डंडनि जा, डंडनि। पोइ थींदो छा आहे? पोइ हमराह जे पुठीअ ते डंडनि जा निशान हूंदा। इहो टैक्स वारो डंडो मथां खां अवाम खे ॾिनल आहे, छो त असांजी अवाम लाइक़ु ई न जी आहे। अवाम भले रड़ियूं करे, मथो फाड़े, असुल कूकू करे, पिटको करे, को फ़र्क़ु कोन पवंदो, सम्झव? बाबा हथ थो ॿुधाए मथे में सूर खणो न वञे, वञ पंहिंजे धंधे दाड़े सां लॻो। जेको अचे थो भॻा था अचो असांजे मथां। असांखे बि परेशान लॻा पिया आहियूं त अलाए किथे फाल्ट लॻो आहे, लभे नथो असांखां। मथो तव्हां मथे में सूर जो। वञ बाबा वञ, हल। अरे बाबा चवाई बीठो त ज़ंजीर हणियसि न तूं, मथे में सूर हूंदो आहे तो बि छॾे कोन। गुलाम क़ौमूं तेसी गुलाम पैदा कंदियूं रहंदियूं जेसी ताणी उहे पंहिंजे सूरमन ऐं सूर्यनि जा सबक नथियूं पढ़नि। हा हा सबक नथियूं पढ़नि, तोते ऐं तोले जा सबक, होशू ऐं हेमू जा सबक,
ऊंदरनि जा किस्सा नथियूं ॿुधनि। हा हा किस्सा, तोते ऐं तोले जा किस्सा, होशू ऐं हेमू जा किस्सा। जेसि ताणी असांजूं कचेरियूं आबाद न थींदियूं तेसी ताणी गुलाम ई पैदा थींदा। गुलाम, वॾियुनि कुर्सियुनि ते वेठल गुलाम, वॾेरनि जा गुलाम, हुक्मरानीअ जी हवस में ॿुॾल गुलाम, करप्शन जी कढ़ाईअ में पचंदड़ गुलाम। हा हा गुलाम आहियूं, गुलाम। तव्हां नओं नसुल बि गुलाम, ही वॾा नसुल बि गुलाम आहियूं, गुलाम आहियूं, गुलाम। ऐं इहो ई सचो आहे, सचो आहे, सचो आहे। धोखो, ठगी, फरेब आख़िर केसि ताईं? साड़, हसद, नफ़रत, हिक ॿिए जे ॾुंडनि में हथ आख़िर केसि ताईं? रोज़ ताज़ूं ख़बरूं, भाउ भाउ खे मारे छॾियो, पीउ पुट खे मारे छॾियो। नाज़ुक दौर कॾहिं ख़तम थींदो इहो नाज़ुक दौर? कॾहिं कॾहिं थर जे अमड़ जी झोली ॿुधंदी ख़ुशीअ जी लोली? कॾहिं लहंदो उतर तां धाड़ेलनि जो अज़ाब? कॾहिं लहंदो उतर तां धाड़ेलनि जो अज़ाब? कॾहिं वरंदी हिन धरतीअ ते, कॾहिं वरंदा हिन धरतीअ ते अमन जा पखी, जिन खे हथ सां कुठो वियो आहे, कुठो वियो आहे। ऐं तुंहिंजा कूंदर पुट सुता पिया आहिनि। हा हा सुता पिया आहिनि, सुता पिया आहिनि। ए मुंहिंजी सिंध जी जल, तुंहिंजी सींद खे रत सां रेटो कंदड़ मुरकी रहिया आहिनि। हा हा मुरकी रहिया आहिनि, पर तुंहिंजा कूंदर पुट सुता पिया आहिनि। हा हा सुता पिया आहिनि। अरे अरे कोई त उथे। छा तूं जागंदे हिन सिंधु धरतीअ जे अमुन ख़ातिर? छा तूं विढ़ंदे हिन सिंधु धरतीअ जे अमुन ख़ातिर? छा तूं विढ़ंदे? अरे कोई त उथे, कोई हिन सिंधु अमर जे लाइ आवाज़ उतारे। सभु बुत बणिजी विया, आख़िर छो? छो कोई नथो आवाज़ उतारे? छो असांजे रोटनि ते सरियाम पूरियूं थियूं थियनि? छो असांजा बच्चा कोई असांजे घर उजलाए था वञनि? छो गाॾियूं बि असांजूं था खाइनि, बच्चा बि असांजा था मारनि? छो? कॾहिं उथंदा मुंहिंजा मारूअड़ा, कॾहिं जाॻंदा मुंहिंजा मारूअड़ा? पुट सबुर कर, अलाह भलाई कंदो मुंहिंजा पुट, अलाह साईं सणाई कंदो मुंहिंजा पुट। चाचा छा थियो आहे? पुट मुंहिंजो तकलीफ़ में तड़पी रहियो आहे। हिनखे नांग लॻियो आहे, न सुई था हणनि, न ई दाख़िल था कनि। छो दाख़िल कोन था कनि पिया? ऐं नांग जे ॾंगण जी इंजेक्शन कान्हे का? ॻाल्हायूं था चाचा, ॻाल्हायूं था पिया। तूं घबराए न, मां आहियां न। बाबा थोड़ो खंघ। सॼी छाती तव्हांजी वधी पई आहे, सो कुझु दवाऊं तव्हांखे लिखी थो ॾियां, पर ख़्यालु रखणी आहे तर बर खां थोरो परहेज़ कजांइ, ठीकु आहे? हे दवाऊं लिखी थो ॾियां, तूं वञ। बाबा उठ, ॿाहिरि स्टोर तां वञी मेडिसिन वठी वञ। डॉक्टर साहब मां ग़रीब आहियां, जेकॾहिं हिन सरकारी अस्पताल मां दवा ॾियो आहे त तव्हांजी वॾी महिरबानी थी आहे। बाबा अस्पताल में मेडिसिन आहे किथे? सॼियूं ख़तमु थी वियूं आहिनि। जीअं आहियूं तीअं तव्हांखे ॾींदासीं। फ़िलहालु तूं ॿाहिरियां वठ, ठीकु आहे न बाबा? डॉक्टर साहब ॿार मरीज़ खे नाक टंगे विधो आहे, हू ॿार अस्पताल जे तड़पी रहियो आहे ऐं तव्हां माठ खे उठायो। इहो मरीज़ छा थिए तुंहिंजो? कुझु बि न। त पोइ वञी बाबा को कमकार कर न, तुंहिंजो छा? हिकु मरीज़ अस्पताल जी दरवाज़े ते तड़पी रहियो आहे ऐं तव्हां त चओ था तुंहिंजो छा? ही सरकारी हॉस्पिटल आहे डॉक्टर साहब, ऐं हिन शहर जे कंहिं बि शहरी खे तव्हां इलाज करण खां इनकार नथा करे सघो पिया। त पोइ हिन ग़रीब सां एॾी विधन छो? भला तव्हां साफ़ ई आहियो छा? न। भला कंहिं ह्यूमन राइट जी तंज़ीम जा कारकुन आहियो छा? छा तव्हां खां पुछण जो हक़ हिकु सहाफ़ी या ह्यूमन राइट तंज़ीम जे कंहिं कारकुन जो आहे?
के आम शहरी जो न जो तव्हां को सवाल करे सघे? को आम शहरी तव्हां खां कुझु बि नथो पुछी सघे? मतलब त तूं न को साफ़ ई आहीं नहीं के तंज़ीम जो कारकुन आहे? हा, पर तव्हां मूंखे हिकिड़े सवाल जो जवाब त मूंखे ॾियो। हिकु मरीज़ ॿार पट ते तड़पी रहियो आहे जॾहिं त हुनखे अस्पताल जे अंदरि हुजणु घुरिजे। इन जे करे न को बेड खाली आहे न ई को नांग जी खाधल जी का इंजेक्शन आहे। तूं ई ॿुधाए किथे सुम्हारिया हुनखे, इन टेबल ते या पंहिंजी झोलीअ? हिकु मरीज़ जे लाइ तव्हां वटि अस्पताल में जॻह कान्हे का? बाबा मजबूरी आहे, असां हुनखे दाख़िल नथा करे सघूं। अजीब ॻाल्हि आहे, हिकु पोरो पीउ पंहिंजे पुट खे हिते खणी आयो आहे इन ई उमेद आसरे ते त हुनखे हितां शफ़ा मिलंदी, ऐं अवां हुनखे ईअं नाउमीद मोटाए छॾियो। जेकर तव्हां वटि अस्पताल में को बेड कोन हुयो त तव्हां हुनखे कॉरिडोर में काथे रखो हा? हू ॿारु ईअं बेवाह पियो आहे, अलाए किथां को पोरो पंहिंजे पुट खे खणी तव्हां वटि पहुतो आहे ऐं तव्हां हुनखे नाउमीद करे ऐं तव्हां हुनखे फिटी करे छॾियो आहे। जे तव्हांखे बेड कान्हे पियो त तव्हां हुनखे कॉरिडोर में काथे रखोसि, हुनजी उमेदुनि ते पाणी न फेरियो। हू नाउमीद थी वेठो आहे। तूं भला हुनजो वकील आहीं छा? जेकॾहिं इहा वकालत करणी थी न त पोइ अदालत में कर। मिस्टर, हीअ अस्पताल आहे, हितां जो पूरो निज़ाम असांखे हलाइणो पवंदो आहे। हिते त रोज़ समय मरीज़ था अचनि, कंहिंखे किथे रखणो आहे कंहिंखे किथे रखणो आहे, इहो त मूंखे ई ख़बर आहे न, सम्झई या न? तूं पंहिंजे फर्ज़ खां वाक़ुफ़ न आहीं। जेकर तूं पंहिंजे फर्ज़ खां वाक़ुफ़ हुजी आहे न त हुन मरीज़ खे ईअं तूं अस्पताल जे दर ते न रखी आहे। तव्हां मसीहा आहियो? तव्हां जहिड़नि डॉक्टरनि खे मसीहा न पर कासाई चवणु घुरिजे, कासाई। उहे तव्हां ई आहियो, तव्हां ई डॉक्टर आहियो जंहिंजे करे तव्हां जे करे ई सरकारी अस्पतालूं कोस जो घर सरबो आहे। अॻे त कुते जी इंजेक्शन कोन मिलंदी, हाणे नांग जी इंजेक्शन कोन थी मिले पई। हाणे तूं इज़त सां अस्पताल मां निकिरे थो या कयां को बंदोबस्त? हल तरदा। हेलो जी सर, जी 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 ॻाल्हायो। जी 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 साईं, हुकुम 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 बाबा हुकुम। हाँ साईं, बेड रेडी आहे साईं, रेडी आहे। नांग वारी इंजेक्शन बि रखी आहे तव्हांजे लाइ साईं। हा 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 साईं, मां मुंहिंजियूं अखियूं थधियूं, मां ॿाहिरि रोड ते बीहां थो, पर जल्दी मोकिलियोसि, मां इंतज़ार में आहियां बाबा। जल्दी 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 मोकिलियोसि। हा साईं, बेफ़िक्र थियो, मां वेठो आहियां न, शाम ताणी ठीकु थी वेंदो साईं। ठीकु नथो त वरी ठीकु कंदोमांसि। हा जी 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 सर, लख कुर्बा साईं, लख कुर्बा। हा हा साईं, हा हा। आरिफ़ जल्दी कर, इहो पंहिंजो बेड रेडी कर, नई चादर बि विछाए। मिनिस्टर साहब जे साले खे नांग ॾंगियो आहे, खणी था अचनि। जल्दी कर जल्दी कर। हा हा पुट, हा हथड़ा जल्दी। हा न डॉक्टर, न बेड ते मिनिस्टर माण्हू न ईंदो, ऐं न वरी इहा इंजेक्शन हुन मिनिस्टर जे साले खे मिलंदी। न बेड ते हू मज़लूम कुरारे जो पुटु ईंदो ऐं इहा इंजेक्शन बि उनखे लॻंदी। मां ॾिसां थो पियो तोखे ऐं तुंहिंजे मिनिस्टर खे। जेकॾहिं तुंहिंजो मिनिस्टर लहंदे न आयो न त सरियाम रोडनि ते मां हड़ताल कंदो, मां माण्हू गॾु करे समझी छॾजांइ। साहब खे फोन करणी पवंदी, मिनिस्टर साहब खे। बाबा हीअं त वाकई छोड़ो कुझु करे न हुजे। छा थियो? हाँ पुट मूंसां मुंहिंजो बच्चो जिगरी पुट ॻाल्हाए कोन थो। मां तोखे भाऊ थो ॿुधां, चएसि मूंसां हिकिड़ो दफ़ो ॻाल्हाए, हिकिड़ो दफ़ो बर्दस्ती में ॻाल्हाए। ॾिसी त हिन पंहिंजो कंदे जेका छॾियो आहे। मुंहिंजा जानिब पुट, मुंहिंजा घोट पुट, मूंखे माफ़ कजांइ मुंहिंजा पुट, मुंहिंजा बच्चा।
डॉक्टर तो मुझे एक न ॿुधी मुझे माण्हुनि ते नची ॾाढी वारे ने बि कंहिं न ॾिठो मां तुंहिंजो इलाज कोन कराए सघियुमि मुंहिंजा पुट मां तोखे बचाए बि कोन सघियुमि मुंहिंजा पुट हिन जे मौत जो ज़िम्मेवार को ॿियो न आहे ही डॉक्टर आहिनि चाचा ही डॉक्टर आहिनि हिन डॉक्टरनि खे हिन जे मौत जो हिसाब ॾियणो पवंदो हा मां माण्हुनि खे गॾु करे हिन अस्पताल जे ॿाहिरों जल्द सां जल्द कंदुमि चाचा तूं परेशान न थी चाचा तुंहिंजे पुट जे खून जो हिसाब थींदो हा तुंहिंजे पुट जो खून जो हिसाब थींदो तूं बस कर चाचा तूं सब्र कर तूं सब्र कर चाचा के सब्र कया पुट मां के सब्र कया अरे ज़ालमान जी बेसी जे करे अजूज मुझे न पेरियो जो सारो हमेशा जे लाइ खसिजी वियो मुंहिंजा मां कसोज मां हिन खे कीअं घोट कढाए वञा वोट त उहे पैसा बि कोन्हनि त मां हिन खे कीअं कढाए वञा तव्हां परेशान न थियो कुझु न कुझु करे था वठूं पिया चाचा अचो त हिनखे तो खणी हलूं अदा साईं सिंध जी सूरत हालत सम्झ खां ॿाहिरि आहे अदा तव्हांजी पार्टी जी क़यादत खां अवाम बेज़ार थी चुको आहे हाकिम खान बाबा असांजो पार्टी क़यादत सां छा असां आहियूं डंड जा पखी जेका पार्टी चाड़ में हूंदी असां उन जा अदा साईं सोशल मीडिया वारनि चङनि भलनि जा पटका धूड़ करे छॾिया आहिनि जंहिंखे पंहिंजे घर में मानी बि नथी मिले वो पाण खे सहाफ़ी था सॾाइनि जवार खान बाबा जंहिंखे जेतिरो शौक़ु आहे उहो वञी पूरो करे साहबी न छॾाए खणी टिंकू खान सॾाए पाण खे छा थी सॼी इंतिज़ामिया पंहिंजे हथ में आहे छा सम्झी साईं जमाल नाले शख़्स आयो जमाल केरु आहे जमाल नालो त ॼातल सुञातल लॻे थो अदा साईं ही उहो ई जमाल आहे जेको अॼुकल्ह मीडिया ते वायरल आहे ऐं हर कंहिंजे मसइले में पंहिंजी टंग तोड़ाए हा यादि आयो मास्टर जमाल सच जो अलमबरदार सच जो ठेकेदार हा बाबा वठिया जमाल खे अदा साईं तव्हां अजय जमाल सां था मिलो जवार खान बाबा मां हिन इलाइक़े जो चूंडियल नुमाइंदो आहियां जेकॾहिं मां माण्हुनि सां न मिलंदुसि त बाक़ी केरु मिलंदो माण्हुनि जा मसइला आख़िर मूंखे ई ॿुधणा आहिनि ऐं मूंखे ई हल करणा आहिनि अच जमाल अच बाबा तूं जमाल जे लाइ खाइण पीअण जो बंदोबस्तु कर हाज़ुर साईं मां हिते खाइण पीअण न आहियो ऐं न वरी को मूंखे शौक़ु आहे त मां तव्हां सां गॾु सेल्फी कढायां अवां हिन शहर जा चूंडियल नुमाइंदा आहियो ऐं अवां खे हिन शहर जे मज़लूम माण्हुनि जा सूर ॿुधण आयो आहियां मिनिस्टर साहब अस्पताल में सरकारी दवा मिले कोन थी पई ऐं न वरी कंहिंखे बेड थो मिले पियो ग़रीब ज़मीन ते तड़पनि था पिया उन्हनि खे हिकु इंजेक्शन बि कोन थी मिले हिकु त डॉक्टर सूरनि सां अचे थो पियो ॿियो वरी दवा थो लिखी ॾे त वञी प्राइवेट स्टोर था वठो जमाल तूं होश में त आहीं न ही तूं छा थो चवीं जेको सच आहे उहो ई पियो चवां मिस्टर साहब ही तव्हांजा भाइर घटि ऐं दलाल वधीक आहिनि हर इदारे मां ही ॿई ॼणा दलाली खाइनि था पिया अवां खे जेके असेंबली मां ग़रीबनि जे लाइ नौकिरी जा आटा मिलनि था न पिया तव्हांजा ॿई भाइर ही जबार ख़ान ही हाकिम ख़ान
इहे पैसनि ते विकिणनि था पिया, पैसनि ते। थाणनि ते माण्हुनि खे ॿधाइण ऐं छॾाइण इहो हिननि जो कारोबार आहे। शहर में जेके बि फ्री थियनि थियूं न पयूं, उन्हनि जा पेर सिधा समातुनि जे बंगले ते पहुचनि था पिया, बंगले ते। हद खां न वधो जमाल, न त शहर में ॻोल्हियो बि न लभंदे। अव्हां जे ख़िलाफ़ सच ॻाल्हाइण वारा वाक़ई बि ॻोल्हिया न लभंदा। उन्हनि जा लाश गडर में या के नाले में या के दरिया जे हवाले कया वेंदा आहिनि। आगमगान तूं मार कर। हा जमा चओ, छा थो चवणु चाहे? अव्हां जा ही फाइर केतिरनि मज़लूमनि हारियुनि जूं ज़मीनूं हड़प करे उन्हनि जा खाता पंहिंजे नाले ते करे छॾिया आहिनि। शहर में जेके बि मंशात जा आहिनि, सभु जो सभु तुंहिंजे हिननि फारनि जा आहिनि, सभु जो सभु। तुंहिंजी मिनिस्ट्री जो भरपूर नाजायज़ फ़ाइदो वरितो आहे हिन ॿिन्हिनि। शायदि इन जी अव्हां खे ख़बर न हुजे। न हाकिम खान ऐं जबार खान जा कारा करतूतनि जे लाइ मां अव्हां खे आगाह करण आयो आहियां। मिनिस्टर साहब, अव्हां अखि पटियो, तव्हांजे ॿारनि हिन शहर जो ॿेड़ो गर्क करे छॾियो आहे। अव्हां असांजा नुमाइंदा आहियो। असां अव्हां खे वोट ॾेई तव्हांखे क़यादत में आंदो आहे। इन शहर जे अवाम खे ईअं निंढड़ कोन कयो। पंहिंजे हिननि भाइरनि खे कानून जे कटाणे में आणे करे इंसाफ़ जो अलम बुलंद कयो। मां वॾी उमेद खणी आयो आहियां। हाणे जमाल तूं छा थो सम्झ? इहो कमु मुंहिंजा ॿाहिरि मुंहिंजी मर्ज़ीअ खां सवाइ था कनि? ये सब कुदा कम आहे जेके तुंहिंजी नज़र में कुदा आहिनि, मुंहिंजी मर्ज़ीअ सां था थियनि। सभु धंधा ज़िले जे हर इदारे जा असीं ख़ुदा आहियूं, जंहिंखे चाहियूं रखायूं, जंहिंखे चाहियूं हटायूं। छोजो पुट तोखे ख़बर आहे त असीं करोड़े रुपया ॾेई टिकट वठंदा आहियूं ऐं करोड़े रुपया ॾेई मिनिस्ट्री वठंदा आहियूं। मिनिस्टर साहब, तव्हां हिन करोड़ रुपयनि ते इलेक्शन न आहियो खणंदा, असांजे ॾिनल हिन वोट ते इलेक्शन खणंदा आहियो। जमाल, तुंहिंजे वोट जी का बि क़ीमत कान्हे का। मुंहिंजी नज़र में तुंहिंजो वोट टके जो आहे, टके जो। सलाम कर मुंहिंजे सब्र खे, छोकी तो जहिड़े जी बकवास मां हिन वक़्तु ताईं ॿुधी आहे। जॾहिं ॼट तो ते हुकुमरान थींदा त पोइ छो नसलनि जा नुक़सान थींदा, सत्यानाश थींदो आहे क़ौमुनि जो। तॾहिं लेखक मोबिलिक बिज दरबान थींदा। जॾहिं अणपढ़ियल उस्ताद थींदो, पोइ पढ़ियल छो न पेट ख़ातिर परेशान थींदा। ही बूट मां उन्हनि माण्हुनि जे मुंहं ते आयो आहे जंहिं तो जहिड़े खे वोट ॾेई असेंबली में पहुचायो आहे। जेकॾहिं असां सिंधियुनि खे थोरी बि गिरत हूंदी न, त असां तो ॼणनि खे वोट कॾहिं बि ॾींदासीं। हटायो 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 सरकारी दवाऊं सरकारी दवाऊं हटायो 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 हटायो।
हटायो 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 बंद कयो बंद कयो बंद कयो बंद कयो बंद कयो बंद कयो राष्ट्रीय डॉक्टर हटायो। जी बिल्कुलु अस्पतालुनि में बुनियादी सहूलियतुनि जी खोट दवाऊं मरीज़नि खे नथियूं ॾिनियूं आहिनि जंहिंजे ख़िलाफ़ जेको आहे हिन वक़्तु शहर न अची हिते एहतिजाज कयो आहे अचो त हुन सां ॻाल्हि ॿोल कंदा हुनजे वधीक हिन वारे सां कहिड़ा मुतालबा आहिनि दादा इहो ॿुधायो तव्हां हीअ जेका एहतिजाज ऐं हड़ताल कई आहे मक़सदु छा आहे? हिन एहतिजाज जो मक़सदु इहो ई आहे सिर्फ़ु हिकिड़ो ई आहे त अस्पताल में जेके डॉक्टर वेठा आहिनि सभु राज़ी आहिनि जेके मीरनि पीरनि ऐं अमीर जे चवण ते हू सरकारी बेड ऐं दवाऊं ॾियनि था पिया नांग कखण जे लाइ वैक्सीन न आहे कुते जो कटण जी का वैक्सीन न आहे अगरि को ग़रीब का पर्ची खणी के अस्पताल में अंदरि दाख़िल थिए थो के स्टोर ते वञे थो पियो दवाऊं सरकारी लेकिन स्टोर प्राइवेट ते मिलनि थी पियूं। अच्छा पोइ हाणे तव्हां छा मुतालबो इहो आहे त इहे रांची डॉक्टर हटायो हिकु ग़रीब मरीज़ जेको कॉरिडोर में तड़पी तड़पी मरी रहियो आहे ऐं उहे बेड पंहिंजो मिनिस्टरनि जे हवाले कया विया आहिनि उन्हनि जे VIP प्रोटोकॉल जे लाइ रखिया विया आहिनि। हीअ रांची डॉक्टर हटायो सिंध बचायो हीअ जेके दवाऊं सरकारी स्टोर ते मिलनि थियूं इहे ख़तमु करे ऐं अस्पताल में जेके इहे दवाऊं रखी वञनि त जीअं ग़रीबनि खे सहूलियत मिले। जी बिल्कुलु तव्हां मौजूदु शहरी जी ॻाल्हि ॿुधी हुनजो इहो चवणु आहे त अस्पताल में कंहिं बि क़िस्म जी सहूलियत कोन्हे का वॾेरनि शाही जे जेका सिर्फ़ु हुनजी असर रसूख़ वारा जेके माण्हू उन्हनि खे बेड ॾिना था वञनि पर जेके ग़रीब माण्हू तबिके जा मरीज़ उते अचनि था उहे सिर्फ़ु जेको आहे सो फर्श ते उन्हनि खे सुम्हारियो पियो वञे उन सां गॾु जेके दवाउनि जी मुकमल तौर ते ख़तमु मुतालबो कयो आहे त हितां जे ग़रीब माण्हुनि खे जेका सहूलियतूं फ़राहम करे ॾिनियूं वञनि। हटायो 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 राष्ट्रीय डॉक्टर हटायो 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 राष्ट्रीय डॉक्टर हटायो बस कर शहर जो अमन थो ख़राब करे हटायो हटायो डॉक्टर हटायो ते वठी हलस। हाँ सूबेदार हटायो हटायो राष्ट्रीय डॉक्टर हटायो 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 राष्ट्रीय डॉक्टर हटायो। साईं ॿुधण में पियो अचे त हॉस्पिटल में दवाऊं न हुजण जे करे माण्हू तव्हांजे ख़िलाफ़ु रोडनि ते निकिरिया आहिनि ऐं पहिरियों ई मुल्क में अंदरि मां खे सभु माण्हू परेशान आहे ग़रीबनि खे दवा न मिले त वॾो मसइलो आहे। ॿियो सर इहो आहे त डॉक्टर जेको आहे सो पर्ची लिखी था ॾियनि त तव्हां वञी प्राइवेट या निजी जेको आहे सो मेडिकल स्टोर तां दवा वठो त इन में केतिरी सदाकत आहे? न बाबा अहिड़ी का बि ॻाल्हि कान्हे का असांजी हॉस्पिटल त जदीद सहूलियतुनि सां आरास्तु आहे तव्हां पाण विज़िट करे सघो था तव्हां स्टाफ ई आहियो तव्हां विज़िट कंदव त तव्हांखे हॉस्पिटल जे हर शइ जी ख़बर पवंदी दवाउनि खां वठी मशीनरी ताईं डॉक्टर्स ताईं अमले ताईं तव्हांखे हर मामले जी ख़बर पवंदी बाक़ी मुखालिफ़त वावेला कंदा। ॿी सर इहा बि तव्हां सां सुवालु आहे त मुकमल तौर ते शहर जो ऐं भरपासे वारे इलाइक़नि जो अमन अमान मुकमल तौर ते तबाह हुआ रोज़मर्रा धाड़ा फुरियूं अगवा इन हवाले सां अवां छा के अहिड़ा क़दम खया आहिनि? जी बाबा इहो अमन अमान जो मसइलो त पूरी सिंध जो आहे बाक़ी रही ॻाल्हि मुंहिंजे शहर या आसपास जे इलाइक़े जे अमन जी त मूं SP साहब सां मुलाक़ात कई आहे उन ख़ातिरी कराई आहे त इलाइक़े में ऐं शहर में अमन कराइबो चोरनि ऐं पोरनि खे बाक़ाइदा कंट्रोल कबो ज़ाब्तो आणिबो उन ते बल्कि उनखे गिरफ़्तार कबो ऐं वधीक मां इन सिलसिले में DIG साहब ऐं IG साहब सां ॻाल्हि कंदुसि त असांजे शहर असांजे इलाइक़े में अमन जी सूरत हाल हर हाल में बहितर थियणु घुरिजे छाकाणि त इहो आवाम जो देरीना मुतालबो छा पर आवाम जो हक़ आहे अमन हूंदो त आवाम सुख जो साह खणंदो ऐं वरी बि मां कोशिशि कंदुसि त DIG लेवल IG साहब सां ॻाल्हि ॿोल कयां त असांजे शहर ऐं असांजे इलाइक़े में अमन जे हवाले सां हर मुमकिन कोशिशि जेतिरी थी सघे उहा वठे। बंद करे प्लीज खबर पवेगी तो ऐसा यूं दे साहब ओ साहब लगे तो इते कानून सुतो पियो कानून जागियो कॾहिं या कानून त
अलाए केतिरे अरसे खां सुतल आहे। बस बस सॼी राति साहब गश्त कयो आहे ऐं तुंहिंजी मर्ज़ी छा आहे, घड़ी खणी बि साहब अखि न ॿुटे। आख़िरकार उहो इंसान आहे, को कुतो बिलो थोड़ई आहे जो सॼी राति बि जागे ऐं ॾींहं जो बि जागे। जेकॾहिं कानून जाॻियल हुजे हा न त ही धाड़ा फुलियूं अगवा मडल क़तल रेप कॾहिं बि कोन थींदा। कानून सुतल आहे तॾहिं त ही सभु कुझु सरेआम थी रहियो आहे। उहो पाड़ो मूंखे ॿुधाए जिते जुआ जो अॾो कोन थो हले पियो, जिते नशो कोन थो हले पियो, कानून त तव्हांजो सुतल आहे, सुतल। बस तूं बेफ़िक्र थी, मूंखे ख़बर आहे कानून कीअं 1 मिंट में तो जागे। साहब ओ साहब, मिनिस्टर साहब, साहब साईं। अरे शमू साहब मुझो मतलब जवाबदार साईं, जेके पाण गॾ हली गिरफ़्तार करे आयासीं कल, लाकअप खां वठी आयासीं ॿार। अरे मूं वॾी त पाण बाबा मां पोइते थो बीहां। ॾींहो थी बाबा वॾो। छा थियो तुंहिंजो दिमाग़ ख़राब थियो आहे छोरा? अॻ में ई असां वटि लीडर घटि आहिनि जो वरी तूं पैदा थियो आहे। न मां को लीडर थोरी आहियां। त पोइ कहिड़ी भला आहीं माण्हुनि खे अस्पताल जे ॿाहिरां कठो करे कहिड़ियूं तो पटियूं पढ़ाई। इहो सच पियो ॿुधायां, जेके मां ॾिसंदे बि अने नथो पिया कनि। त माना तूं गामू सचार आहीं? हा, मजबूरन मूंखे थियणो पियो आहे। जिते कानून सुतल हुजे ऐं सच जी हिफ़ाज़त करण वारो को बि न हुजे, उते असां ॼणनि खे अॻिते अची करे तव्हांजो कमु करणो पवंदो आहे। असांजो कमु थोरई आहे जो सच जी हिफ़ाज़त कयूं। बाक़ी कहिड़ो कमु आहे तव्हांजो? असांजो कमु आहे अमुन अमान कराइण। जॾहिं तो जहिड़ा वॻोड़ी अमुन में खलल विझनि त उन्हनि खे पकड़े लाकअप कंदा आहियूं। त पोइ बाक़ी सच जी हिफ़ाज़त केरु कंदो? अलाए, असांखे कहिड़ी ख़बर आहे? साहब ओ साहब, मूं त ॿुधो आहे सच पंहिंजी हिफ़ाज़त पाण कंदो आहे, उनखे कंहिं बि बॉडीगार्ड जी ज़रूरत ई न आहे। ॿुधई इहे इटकियूं विटकियूं छॾ, हाणे सिधो थी ॿुधाए त कंहिंजे चवण ते इहो कमु कयो अथई? इहो कमु मां ज़मीर जे चवण ते कयो आहे। पक सां इहो मुखालिफ़ पार्टीअ जो माण्हू आहे ज़मीर। जल्दी ॿुधाए हुन ज़मीर जे पुट जी एड्रेस, त हुनखे जल्दी हाणे लाकअप थो कयांसि। अहिड़ो कुटको थो ॾियांसि यादि कंदा। ज़मीर खे को बि गिरफ़्तार नथो करे सघे साहब। डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है। और जे पुलिस चाहे तो उनखां को बि फरार नथो थी सघे, छो जो कानून जा हथ वॾा हूंदा आहिनि। कानून खां को बि नथो बची सघे। हू छा एॾो वॾो डॉन आहे छा? साहब मां सम्झां थो इहो पक सां ज़मीर जो कोन धाड़े लाबा कच्चे में रहंदो हो, कच्चे में। हाँ, ॿेले में रहंदो आहे छा? त ॿुधाए न इहो किथे रहंदो आहे ज़मीर, जंहिं तोखे वर गिलाए नए अस्पताल में ड्राह ड्रूह कराई आहे? हर इंसान जे अंदर में रहंदो आहे ज़मीर। मां सभु कुझु उन जे चवण ते कयो आहे, छो त ग़रीब जे पुट खे नांग ॾंगण जी इंजेक्शन कोन थी मिले पई। जॾहिं मिनिस्टर जी हिकिड़ी फ़ोन ते उनजे साले खे इंजेक्शन मिले थी पई। इन नाइंसाफ़ी जे ख़िलाफ़ आवाज़ उथाइण जे लाइ ही माण्हू मां गॾु कया हुया, ऐं तव्हां त सदियुनि खां वठी उनजा साथारी रही करे सच जी आवाज़ खे हमेशह दॿियो आहे। ऐं कंहिं मिसकीन जे मथां ॾाढ जबर करे हमेशह उन मथां तव्हां ज़ुल्म कंदा रहिया आहियो। ऐं हक़ जी हिमायत न तव्हां अॻु बि कई आहे, न हाणे था कयो पिया। हिकु ज़ालिम डॉक्टर ख़िलाफ़ कार्रवाई करण जे बजाए तव्हां उल्टो मूंखे वठी आया आहियो। छा कानून जो इहो कमु आहे त हिकु ज़ालिम खे छॾे करे हिकु मज़लूम खे वठी अचे? साहब धमकी सो बि कानून खे हिन थाणे जे अंदरि। ऐं मां त डिॼी वियुसि। अरे तो जहिड़ा के ई लॿाड़ी आया, के ई विया, असां अॼु बि उन ई दबदबे सां मौजूदु आहियूं ऐं मौजूदु ई रहंदासीं। तव्हांखे पघार अवाम जे हक़नि जी हिफ़ाज़त करण जे लाइ ॾिनी वेंदी आहे। छा चई छा थो? जंहिं साहब जी पोस्टिंग हिते कराई आहे, हाणे भई साहब हुन जे कमनि खे छॾे पते अवाम जे कम जी हिफ़ाज़त कंदो ऐं पंहिंजे भूख बसर। ऐं मूंखे इहो ॿुधाए, जेकॾहिं साहब ईअं कंदो त पोइ साहब खे पोस्टिंग आउं मिलंदी? सफ़ा को चरियो आहे, तोखे त का बि ख़बर कोन्हे हीअ असांजो थाणा कल्चर हले कीअं थो। सॼी ख़बर आहे मूंखे,
सॼी ख़बर आहे त कानून जे हथ जे हेठां छा छा गैर क़ानूनी थी रहियो आहे। न चवां नस्ल जे रगुनि में नशे जो ज़हर विझंदड़ अनासर कंहिंजी मंशिया ऐं मर्ज़ी ते नशे जो सरेआम कारोबार करे रहिया आहिनि। जुआ जे अॾनि तां मंथली ऐं हफ़्तो वधो थो वञे पियो। इहा पंहिंजी क़ौम ऐं वतन सां सिधी सही गदारी आहे। कंहिं बि हिन माण्हुनि ऐं वतन ख़िलाफ़ पंहिंजो बिप भरियो आहे न, तारीख़ हुनखे न अॻु माफ़ कयो आहे न हाणे माफ़ कंदी। पोइ छो न को गुंडो बीर पीर फ़क़ीर या अमीर या को वॾेरो या कामोरो छो न हुजे, जंहिं बि अहिड़ी गदारी कई आहे न उन ते लानत वसंदी रही आहे ऐं वसंदी रहंदी। हाणे तो जहिड़े माण्हुनि ते अवल बि सचियूं लितर वसंदा रहिया आहिनि ऐं हाणे बि वसंदा रहंदा। हाणे शमू वठी वञी लेटाए हिनखे अहिड़ो सटको ॾिए जो हिन जो दिमाग़ जाइ ते अचे। भौंकी भौंकी मग़ज़ ई खाई वियो आहे कुतो कंहिं जाइ जो। तव्हां बेगुनाह मुंहिंजे मथां टॉर्चर नथा करे सघो पिया। तूं परेशान न थी, पुलिस सभु कुझु करे सघे थी। हले थी कोई भी थे दिमाग़ जाइ ते आयो या न? न साहब, अरे त केड़ी मिट्टी जो ठहिला असुल मारे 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 ही असुल मुजा उसा सूर सा कर अलाई भी कोन तो न कुछ बुधाए तो न का गाल मये तो बियो को हुकुम दियो त कयास पूरो रजो न हाणे साथियो कहे रेस खा न मीर खा रजो न कहे मुला शेख मीर फकीर खा रजो न हाणे साथियो के का न तो पतीर खा रजो न चे लबंद खा रजो न चे कचीर खा उठो उठो ऐसी थी उठो हाँ हक जे लाए लड़ो लड़ो है साफ साफ सच चो उठो त जंग जोटियो उठो तो हराम खोर हराम
सब ॾिसी रहिया आहिनि, सब ॿुधी रहिया आहिनि। हिकु अकेलो इंसान सच चवण जे करे मारिजी वियो। हा, सच चवण जे करे। छो त असीं सभु जो सभु बुज़दिल आहियूं, डिॾड़ा आहियूं, कैदी आहियूं, डिॾड़ा कैदी। असांजा साथी असांजी अखियुनि जे अॻियां कटबा रहंदा, मरंदा रहंदा, कुसबा रहंदा, पर असां बिड़क न कुछंदासीं। छो जो असीं सभु जो सभु बुज़दिल आहियूं, डिॾड़ा आहियूं, डिॾड़ा। हा, असीं डिॾड़ा आहियूं। छो जो असांखे पंहिंजी जान प्यारी आहे, साओ मिठो आहे, नकी पंहिंजी धरती, वतन, पंहिंजा माण्हू। हा, असीं डिॾड़ा आहियूं, कैदी आहियूं, डिॾड़ा कैदी आहियूं। सभु जो सभु असीं डिॾड़ा आहियूं, डिॾड़ा। असां कॾहिं बि सच जो साथ न आहियूं, कॾहिं बि न। कंहिंखे महांगाई कटींदी त को लाकानूनियत जो शिकार थींदो, ऐं कंहिंखे करप्शन मारे विझंदी। हा, छो त शिकारीअ जी असां सभिनी ते नज़र आ। न बचंदो, को बि न बचंदो। हिकु थी मरंदासीं, पर कॾहिं बि असां हिकु न थींदासीं। छो जो असीं गुलाम आहियूं, डिॾड़ा कैदी गुलाम आहियूं। हा, हिकु थी मरंदव, हिकु थी। कॾहिं हिन दुकान वारे जो वारो, कॾहिं हिन होटल वारे जो वारो, कॾहिं हिन चिंची वारे जो वारो, सभिनि जो वारो ईंदो, सभिनि जो वारो। हिकु थी मरंदव, पर कॾहिं बि तव्हां हिकु न थींदव। हा, हिकु न थींदव। इहो ई सचो आहे। हा, सच वॾो ॾोहारी आहे, सच वॾो ॾोहारी आहे। ज़ंजीरनि में जकड़ियो वियो आ, रोज़ अज़ल खां पकड़ियो वियो आ, एल कढ़ाई काढ़ियो वियो आ, चोटीअ तां उछलायो वियो आ, खाणे में पीढ़ायो वियो आ। हा, पर पोइ बि उन जी आई रीत बागी, जंहिंजे मन में काटो हणे थो, तंहिंजो सारो चैन उछने थो। अॼु तो वटि महिमान थियो आ, कंहिंसां तुंहिंजी यारी आहे, सच वॾो ॾोहारी आहे। हा, सच वॾो ॾोहारी आहे, ही सच वॾो